बॉबी साउंड आई के दूधवा जैसन दुनिया में मिठाई नहीं खे हो, हर मिठाई नहीं खे तउआ भागा बाटे जेकरा घर में माई उहा भागा बाटे जेकरा घर में माई नहीं माई के दूधवा जैसन दुनिया में, माई के दूधवा जैसन दुनिया में मिठाई नहीं खे हो, मिठाई नहीं खे उहा भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे उहा भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे। ममता के आंचल में तोहरा के पलली, धूप और छाव से तोहके बचवली, धूप ममता के आंचल में बॉबी साउंड की तरफ से आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। माई के सेवा से बढ़ के कवनो, माई के सेवा से बढ़ के कवनो कमाई नहीं खे हो, कमाई नहीं खे उहा भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे उहा भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे। सेट पेश कर रहे हैं बॉबी इलेक्ट्रॉनिक्स एंड रिकॉर्डिंग सेंटर यानी BSCT मिशन का मोड भूखे पेट रह के अपने तोहके खियावाली, भूखे कबहू अधीन नहीं
विशेषता है माई के चारों धाम विराजे चरणवा चारों धाम विराजे चरणवा देख देखाई नहीं के देखाई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के तू अभागा बाटे माई के दुधावा जैसा दुनिया में माई के दुधावा जैसा दुनिया में मिठाई नहीं के हो मिठाई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के तू अभागा बाटे जेकरा घर में माई नहीं के बॉबी साउंड बरन